बाकी बीड़ा बादरी से कहले लड़का कि हे माँ जय है मैया शारदे विनयी बार बार आज सभा में मोर लाज के बचाई दे तू लड़का बुलावता तुहार कलश की हे मातेश्वरी ज्ञान के सागर हो विद्या में आदर हो हर इंसान के ज्ञान के आवश्यकता बा और सही हमरो जरूरी बा लय लगल बा जब से गवा नवा के दिनवा धराई रतिया न नींद लागे देह पियराई लेकिन लड़का माई से कल हे माँ अरे हमके बना लो हमके बना लो अपना चरण के धूल हो हमके बना लो अपना चरण के धूल हो हमके बना लो अपना चरण के धूल हो अम्मा फकोर मैया जो चाहे भेजता ने बता जो कोरोना कबूल हो बना लो अपना चरण के धूल हो भेजता ने बता जो कोरोना कबूल हो लड़का मां से कल के मां जिंदगी भर खातिर ऐसा सुंदर स्वर्ग वर्धमान परदेसी जी के शिष्य बाड़े राजीव रंजन यादव जी पुरस्कार दे भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर हमारा बड़ भाई लड्डू लाल जी के सुपुत्र हमारा बबुआ सोनू कुमार की ओर से पुरस्कार मिलल और भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर केवटी से लक्ष्मण राय जी केवटिया से लक्ष्मण राय जी हमरा के बहुत बहुत रुपया देनी भगवान से प्रार्थना शुभकामना ला कलश की हे मां जिंदगी भर खातिर ऐसा सुंदर स्वर्ग गीत संगीत हमारा
जिंदगी भर खातिर हमके ऐसा सुंदर स्वर दो, गीत संगीत हमरा अंग अंग में भर दे माँ। अभिमन्यु साउंड बहुत बहुत धनराशि प्रदान भइल, भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर है माई अतना हमरा के शक्ति दे दो। जो ही आले जी ही तबले गावो तरही, अपने जे हंसी सबके हंसावो तरही। संजय राय जी म्यूजिक डायरेक्टर बबलू बबुआन की ओर से बहुत बहुत धनराशि प्रदान भइल। जीतन राय जी हमरा के बहुत बहुत रुपया दिहनी, भगवान से प्रार्थना करब मन के मनोकामना पूर्ण होखो। कलश किए माई अतना शक्ति हमरा के दे दो कि हम हंसी और लोगों के हंसावत रही का है। वाह वाह कि हंसावल निमन हो और रोवावल दुनिया के सबसे पावर काम हो। क्या हंसाओ जाला जी लिया अरे पगला आज ले हंसावे करना सीखल तो का सीखल। रघु चौधरी पुरस्कार दिले बनी, श्री रघु चौधरी जी पुरस्कार दिहनी, भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर। और बा दो चार बोला चाउर बा। श्री सरोज राय मुखिया जी हमरा के बहुत बहुत पुरस्कार दिहनी, भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर। वाह बस किए माई अतना शक्ति हमरा के दे दो। जही आले जी घूमी घूमी के गाई, अपने जे हंसी सब लोग के हंसाई। माई माफ कर मैया जौन बाबू पंकज कुमार जी पुरस्कार दे ले। स्वस्थ रही मस्त रही। नंदा शाह के लड़का पुरस्कार दिले बनी, नंदा शाह के लड़का नंदा शाह जी के सुपुत्र पुरस्कार देहनी, भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर। के माई माफ कर मैया जवन भइल हो भूल हो, माफ कर मैया जवन भइल हो भूल हो। अभेजता निनेवता जो कोरोना को भूल हो, भूल हो अभेजता निनेवता कोरोना को भूल हो। बनाइए भूल हो अभेजता निनेवता जो कोरोना को भूल हो। नलवा का टोनवा का साउंड कम कर दी भाई। कल के हे माई हम तो यो सुन ले बानी दौर दया के जब तू खो
से तार कृपा होला तो जी जे करा के चाहे उ बनी जाले हीरो नजर हटालू फिर होई जाले जीरो। पुरस्कार बा अब यही कहते झिझिया पैसा से डिस्टर्ब होला यही कहते झिझिया प्लस की है माँ जे करा के चाहे उ होई जाले हीरो जे करा के चाहे बनाई के हीरो जे करा के चाहे दया करी हो शर्मा जी पर होख नहीं सूल हो दया करी हो शर्मा जी पर होख नहीं सूल हो। बस के माई जितेंद्र भैया पुरस्कार दिल बनी जितेंद्र भैया भैया हमरा के बहुत बहुत पुरस्कार दिल बनी भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर तब भेजता निन्नेवता जवान अरे कोरोना को बोल हो डरना अपने चरण के बाद आइले तू धूल हो भगता ने बता अपने चरण आइले तू धूल हो भगता ने बता कोरोना को अपने चरण के बाद आइले तू धूल हो अपने को कुर्सी की आवश्यकता बा हमरा।